कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा। एक शेख फरीद नाम रो मुसलमानां में संत हुआ, बांरी मां आंख्यां केवे आंधी। वो शेख फरीद एक दिन आपरे मां ने तंग करे, मां, मने भगवान हूं मिलणो। दूजे दिन कयो मिलाऊं, तीजे दिन कयो मने भगवान हूं मिलणो, कयो मिलाऊं। चौथे दिन और कयो मने भगवान हूं मिलणो, बोले मिलाऊं। अब टाबर घड़ी घड़ी मायतां ने तंग करे जणे। अबार कोई टाबर कह दे पीपाड़ जाऊं, पीपाड़ जाऊं, रोजीना जिद कर ले, जण मायत काया वियोड़ा कांई केवे, जा परो, आगो पाछो मत आइजे। और 2 मिनट वास्ते केवे, आ कोनी के परमानेंट मत आइजे, मतलब बस एक जीव री आ उमंग है, जा परो मुंडो ले जा, पाछो मत आइजे। है, दो घड़ी नी आयो तो कित्ता जणा ने फोन करां, म्हारा आळा ने देख्यो कांई, पाछो आयो कोनी। अबे वो शेख फरीद मां ने के, मां मने भगवान हूं मिलणो है। जब डोकरी काई वियोड़ी कियो, मिलाऊं। जब वो एक दिन मां ने के, मां, तू आळ्या टोळ्या क्यों करे? मने बता, भगवान रेवे कठे, मालिक रेवे कठे, खुदा रेवे कठे? जब डोकरी कियो रे, इतो जिद करे, इने एड़ो डर घालो जको जिंदगी में वो नेड़ो ही नी जावे। अर बा मां कयो, बेटा, थारो मालिक रेवे ऊंडोड़ा तेड़ में। ए डोकरी ने ठा पड़गी, तेड़ के नेड़ो जिंदगी में कदई, क्यों बठे चिमचेड़ा बोले, ओ तेड़ के नेड़ो जावे कोनी, अर आज पछे जिद करे कोनी। अब वो तेड़ को नाम लियो ने, जार मां ने कयो, मां, मने बता, तेड़ में पढ़णो मिले है, धमीड़ो बोलणो मिले? जब डोकरी कियो रे ठालो फूलो पड़ जेलो नी, इत्ती पूछे जको तो कांई ठा पड़ी सके। जब डोकरी कियो बेटा पढ़णो कोनी मिले, तेड़ में ऊंधो लटकियो वे ना तो बेगो करड़ो मिले, ऊंधो लटके जणे। अब डोकरी ने ठा ही कि ऊंधो ईरो लटकीजे कोनी, फिर ओ कहते बस जिद करे कोनी। अब वो गयो बाजार में, 20 फुट की लायो लांबी हांकळ, ऊंडो तेड़ गांव रे कांकड़ में, तेड़ के माथे मोटो रूंखड़ो, रूंखड़ा रे डाळा रे घालियो हांकळ को आंटो, एक आंटो दियो पग रे, एक आंटो दियो डाळा रे, अर तेड़ में ऊंधो लटको। मने रामजी मिली, मने मारी मां कियो। देखो, मां ने गुरु हमज ली। अब वो तेड़ में लटकियो घड़ी, दो घड़ी, तीन घड़ी, रामजी मिली, भगवान मिली, मालिक मिली, खुदा मिली, करीम मिली, रहीम मिली, जको बीं री भाषा में वो याद करे। इयां करता करता 2-3 घंटा विया अर बण कोई एवाळियो घोना बकरिया। वो एवाळियो भी तेड़ में राम राम री आवाज देखी, मन में विचार कर्यो रे, मारा घोना कोन जावे कदी तेड़ रे नेड़ा। अठे मानखा री आवाज आवे। अठे मानखो बोले, ज्यूं ही तेड़ में मुंडो काढ़ियो और आगे शेख फरीदो ऊंधो लटके। अरे कियो रे, अठे ऊंधो क्यों मरियो है? कोई रिपिया मांगे है, कोई चेक बाउंस वेगा, कि कोई फाइनेंस वाळा गाड़ी पकड़ ली, यूं ऊंधो मरियो अठे। आ कांई जची है भाई? जरा वो शेख फरीदो कियो रे भाई, मने डिस्टर्ब मत कर, तू थारो काम कर, मने मारो काम करने दे। अरे तो ओ कांई धंधो करने लागो है? बोले, भगवान ने याद करूं, मने भगवान मिली, मने भगवान मिली। अरे तो ई ऊंधो लटकणो भगवान कीकर मिले? बोले, मारी मां कियो। अर मां रो कियोड़ो कदी झूठो, क्योंकि मां कदी आपरा बेटा ने गलत शिक्षा, माता कदी कुमाता कोनी वे, पूत हमेशा कपूत हो जाया करे। और मां कदी आपरी औलाद ने कोनी कहे बेटा चोरी कर लिया। कदी आपरी मां जकी दूध पायो है, बा कदी औलाद ने कोनी कहे कि चोरी कर ले, कदी मां गलत शिक्षा नी देवेला। हां। अब वो शेख फरीदो केवे, मारी मां कियो, मने भगवान मिली, अर थने ही मिलणो है जणे थू ही अवरो। एवाळ मन में विचार करियो रे, इरी मां कियो भगवान मिली, बात झूठी तो कोनी। ए डोकरी झूठ तो कोनी बोली। मिली जणे इतो दोरो लटकायो आपरा बेटा ने, बाकी बेटा ने अठे कुण लटकावे भाई? स्कूल में भर्ती करावे जो कोई 500 रुपया छोड़ावे, बोले थोड़ा ट्यूशन का कम करो। औलाद ने ऊंधी कुण लटकावे? झूठी तो कोनी, बात तो साची है। अब वो एवाळियो घोना ने गांव दिखे, अर गियो नंदी रे मायने लायो खींपड़ो, खींपड़ा रो काट्यो नोड़ियो, अर वो नोड़ियो कातर बीं हांकळ के जोड़े बांध परो न एक टांगड़ा रे दे आंटो, शेख फरीदा रे जोड़े लटक्यो। अर एक कागलो आयो, कागलो आयो और बी शेख फरीदा रे टूंचा मारणे लागो। जण बो शेख फरीदो केवे, कागा चुण चुण खावजे हाड ऊपरला मासा, पण दो नैणा मत खाजे, मने राम मिलणा की आशा है। आंख्यां छोड़ दे, बाकी शरीर की बोटी बोटी थारे नांव। हाँ, अबे साहब, वो शेख फरीदो तो राम राम करे। अर वो एवाळियो शेख फरीदा रे केणो लटको। अर नोड़ियो बेटो लटकियो जणे तो हो आलो, अर घड़ी डोढ घड़ियों हुकण लागो न के बीरी तणिया तट तट बोले न बी एवाळिया री सांसां चढ़ण ढूकी। कियो रे नुगरा, थारे कारणे लटक्योड़े, थूं खोड़ी लाकियो जणे मैं मरियो। अब भगवान मन में विचार कर्यो, हांकळ 20 बर टूटे कोनी, अर हांकळ नोड़िया री वैध है 4 घंटा, 4 घंटा री वैलिडिटी है, अर ओ हांकळ के भरोसे नोड़ियाळो मर जाए। ओ ईरे केणे केणे कावळ लटक गयो। अर काल ने काळो मुंडो वई के देखो भगवान रो भगत फेरा में ऊंधो पड़ सुसाइड कर लियो। भगवान कह रो मारो काळो मुंडो हो जाए। 4 घंटा विया, नोड़ियो हुकणे लागो। अब एवाळ की तो सांसां चढ़्योड़ी बी नोड़िया में, अर शेख फरीदा री सुरता लागोड़ी भगवान में। अर भगवान बेरा माथे बी डेढ़ के माथे आई परान कियो रे भगत, बारे आव दर्शन कर। जब वो एवाळ जागतो, शेख फरीदो तो धुन में लागोड़ो, आंख्यां बंद ही। वो एवाळियो जागतो, क्योंकि बीरी निजर ही नोड़िये माथे। वो टूटो जण तट तट बोले हो। जब वो जागतो कियो, आप कुण हो? जण भगवान कियो, मैं जको थे उडीको जको हूं। एवाळ के मैं कोनी मानूं, मैं कोनी मानूं थे भगवान हो। तो जण कीरे केणो माने? बोले, मारो पाड़ोसी लटके, ओ केतो वे तो मानूं। जण कियो पाड़ोसी ने जगाई दे। जण जगायो शेख फरीदा ने, उठ, जाग, ऊपर देख, परमपिता परमात्मा विष्णु भगवान आया। शेख फरीदो आंख्यां खोलन देखे, अर ऊपर भगवान को रूप देखर कियो, मैं कोनी मानूं थे भगवान हो। ओ ई केवे नी मानूं, ओ ई केवे नी मानूं। भगवान के जण कुण केवे जण माने? शेख फरीदो के मारी माँ केती वे तो मानूं। अर माँ आंख्यां ऊं आंधी। शेख फरीदो बेटो डबल गेम खेल लियो। आंधी माँ भगवान ने ले लो घरे, डोकरी रे हामो ऊभो करां। अर लेंस नी लगाई तो कांई वियो, चश्मो तो पक्को लगाई। तीन तिलोकी रो नाथ है, घरे तो खाली तो कोनी काढां। अबे डोकरी ने भगवान ने टोळिया टोळिया लेगा डोकरी के घरे। और दौड़ी दौड़ी जार शेख फरीदो के माँ भगवान आया। डोकरी के दिन में तीन बार आओ भले। मारे तो दिन रा ही होळी है, रात रा ही होळी है। भगवान कियो कांई वियो? बोले मारी माँ आंख्यों आंधी है। आंधी है जण भगवान कियो जण आ कीकर ओळखी? कियो नी ओळखी जण थाने गोता घालियो। बाकी ओ मामलो तो बेरा माथे ही वियोड़ो। आपणे तो राजीपो बेरा माथे ही वियोड़ो। अब थे आईगा हो, एकादो लेंस। चलो, आंख्यां नी देवो तो लेंस तो घालो आगो। जो आपरो खोटो पाटो ही होरो काढे। ये भींता पकड़ती बेवेला। अब डोकरी ने दृष्टि, परमात्मा दृष्टि देता कितनी टाइम लागी? डोकरी ने दीवी दृष्टि, डोकरी कियो बेटा, एज है भगवान, पग पकड़ ले, छोड़ी मती ना। और शेख फरीदो दौड़्यो दौड़्यो गियो, भगवान का तो पग पकड़िया कोनी, अर बी एवाळ का पग पकड़ लिया। एवाळ ऊभो ऊभो, अरे मने क्यों पकड़ियो भाई? वो शेख फरीदो के थारे भरोसे जो भगवान आयो, मारी हांकळ के भरोसे कोनी आयो। थूं नोड़ियो लेर कूदियो ना, जण भगवान नेड़ा आया, बाकी हांकळ में तो 5 घंटा काट दिया, काठ ही कोनी आयो, काठ। भगवान तो घणो है, काठ कोनी आयो। ए थारा नोड़िया तड़ तड़ बोलण ढूका जण ओ। जण कह्यो, गुरु गोविंद दोनों खड़ा, मैं किसके लागूं पांव? बलिहारी गुरुदेव ने मने गोविंद दियो मिला। देखो, भगवान ने मिलावणिया गुरुदेव। जण महात्मा कहे, भाई, कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजो मने हाड ऊपरला मासा, दो नैणा मत खाजो मने हरि मिलणा की आशा। राख भरोसा भगवान का, पड़्या कूप में हरि आसरे हर के, अरे लगनी ना मार्ग और लगी चोट काळजे करके। और भगवान कीरे आया देखो। बस, जी हो रो। पीवणी जगह रो कांई नाम है। सब मुआ। ए बाजिंद का ऊंट गुजर गया जी, लोग केवे सब मुआ। अरे नग तक तो बिगड़ा रे नहीं, बाजिंद को इचरज हुआ। ओ देख तमाशा ढोरी का, ए जी देख तमाशा ढोर का जी, राज छोड़्या काळ के डर से, नगदी रा, भगती रा, सतसंग रा मारग, और है लगी चोट कालजा खरके। दाता श्री भोलाराम जी महाराज की, बोलो श्री रामूराम जी साहेब की। के बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सब मुआ। अरे नग चक तो बिगड़ा नहीं, एक बाजिंद को इचरज हुआ। एक बाजिंद जी महाराज केवे, अफगानिस्तान में काबुल नगरी है। काबुल नगरी में एक बाजिंद कोई बादशाह की संतान ही, और बड़ा लंबे समय बाद में बांके बेटो जन्म्यो। जब बादशाह ने कोई काजी मेहमद, कोई मौलवी साहब कह्यो कि तेरे बेटे ने 20 साल मेल ऊं बारे मत काढ़, चार दीवारी के मांय राखणो, खेलना, कूदना, उठना, बैठना, पढ़ना, लिखना, गाबा, लत्ता सब अठे ही। बारली हवा लागी तो थारो राशन कार्ड बंद वे जेलो। अब 20 साल बीने मेल में राखणो, चार पांच सिक्योरिटी गार्ड कर दिया, चार पांच बीरे सेवादार कर दिया, चार पांच बीरे रसोईया कर दिया, दो चार पांच मास्टर लगाई दिया। अब बीरी सेवा चाकरी में कोई कमी, राजा रो बेटो, थूक लियो वे तो तिगारी लियोड़ा बेवे लारे। हाँ, इयां कर परान 19 साल कुछ दिन निकळ्या। हेर वो बाजिंद कह्यो, पिताश्री, अबे तो मने थोड़ो गांव में बारली दुनिया, ई चार दीवारी में मैं अमूझ गो। अबे मने घूमण दो। अब इयां कर परान बाजिंद तो मैं 20 साल तो भूल गो, हेर बेटा ने परमिशन दे दियो। अब बाजिंद ऊंट रा टोळा, सिपाही ले लिया हाथे, आगला ऊंट माथे बैठ गो बाजिंद और लारे टोळो। चालता, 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 कांकड़ के मांय चलता रिया, चलता रिया, लारे एकदम फौज रुकी। जद बाजिंद कियो रे लारला रुक्या क्यों भाई? बोले साहब, पीछे कोई लेण में ऊंट हो जको ऊंट मरगो। ओ मरगो शब्द बाजिंद रे हुण्योड़ो कोनी, नाम ही कोनी हुण्यो कदी। बोले, कांई मरगो? बोले, ऊंट मरगो। जद बाजिंद कियो, आपां ही देखां कठूं मरगो। आयो ऊंट ने लेर पाछो। अब वो पड़्यो ऊंट लांबा तड़चा करियोड़ो। बाजिंद बी ऊंट रे चारूं मेर परिक्रमा देवे। पूंछड़ो है ज्यूं, पग है ज्यूं, कानड़ा है ज्यूं, आंख्यां है ज्यूं, मुंडो है जेड़ो, शरीर है जेड़ो, मरियो कठूं, कांई मरियो? जणा आप जेड़ा कोई ज्ञानी पुरुष हाथे आ, कियो कंवर साहब, ईरे महीने बोलतो जको बैलेंस मरगो। हाँ, चलावण आळो हागड़ी ड्राइवर गियो, आ तेसीस है खाली लारे। देखो, बाजिंद जी महाराज कांई बी ऊंट रे चारूं मेर फिरिया, बाजिंद को इचरज हुआ। अब बी ऊंट ने देखियो जणा कह्यो, इतो बड़ो शरीर को जिनावर है, जका रे मांयनूं निकळ गो। आपां तो 33.5 किला रा हां, टेम ही कोनी लागे। घणा ही फौजी लारे बेवे बंदूकां लियोड़ा, पण काळ केवे बंदूक ही कोनी रुके। आयो तो, हाँ, वो तो हवाई जहाज भी ले जाए साहब, बी काळ को तो कोई पेरो ही टाइम टेबल ही कोनी। अब वो बाजिंद ने एकदम ध्यान वियो, ज्ञान वियो, आगे री होची वो के ऊंट गियो ज्यूं एक दिन जाणो आपां ने ही है। बे फौजियां ने कियो, पाछा घरे जाओ और पिताजी ने हमचार कर दीजो, थाने कहेगा जका म्हाने कहेगा। अबे टाबरियो पाछो घरे। अब कोई ढूंढ कराणी वे तो पड़ोसियां री कराओ, बाकी म्हारे भरोसे थे चंग मत बजाइजो। क्यों? बोले, कंवर सा तो अब कोई धूणो तापे। उण दिन बाजिंद जी महाराज भगवान का भजन करणा शुरू कर्या। देख तमाशा ढोर का, ढोर ने मरियोड़ो जिनावर ने केवे। देख तमाशा ढोर का, राज छोड़्या काळ के डर से। डर लागो मने काळ को। अब कई जणा कहे ना, मरे जका तो कोई दूजा हो, आपां तो अमर रेवां। आपां तो अमर रेवां साहब। हाँ, जिरो नाम अमर है, बे ई जावे। जिरो नाम अमर सिंह है, अमरा राम है। नाम कांई वे साहब। अब कई जणा कहे राशि ऊं मौत टळे, कांई टळे? राशि ऊं कोई फर्क पड़े कांई? जिरी राशि है कुंभ, बे कदी महाकुंभ में कोनी गया हिनान करने। घणी राशि कुंभ है, पण बे नाडी में नी बड़िया कदी। अब जिरी राशि है कन्या, बारो हाल हगपण कोनी वियो। अब कांई करे, राशि लारे जाओ तो राशि तो पर डे चेंज हुवे। तेरा व्यापार बढ़ेगा, उधारी एक नी है यार। डेली अखबार में लिखे, तेरी व्यापार में सफलता मिलेगी, 1 रुपयो नी दियो उधार आलो, मुंडा लुकोतो फिरे। हैं? अपनों से सावधान, कोई गनाईती फोन नी करे पूरे दिन में कि अपनों से सावधान। हाँ, देख ले, राशि तो आपां कर्म करें जको राशि बणे। आज कर्म कर्या, आ रात लिखीजी राशि में, आ रात तके बैलेंस में चढ़गी, चढ़गी ना, कितनी बड़ी बात है। लवार बाबा वाली बात सुणी का? मौत री सजा टळगी जागणो, मौत री सजा। राजा रे घरे कोई तलवारां ढाळ करणारो ठेको ले लियो कोई लवार बाबो, 1000 ढाळ घड़नी, 1000 ढाळ। बाबो कह्यो, मैं घड़ देऊं। जरा वो 900 ढाळां तो चोखा लोड़ा की ढळी, अर 100 ही जकी, 100 मूं ई एक ही जकी कांटो ही खोटो लोड़ो। क्यों, 1000 में कांई ठा पड़े, भेळा भेळ जाए। अब वो राजो ले जाए बे ढाळां ने खड़ी करी, अर कियो तोप रे धके चढ़ाओ, खरी है खोटी है? जण केवे 999 ढाळां ही जकी तो ही खरी, एक ढाळ ही खोटी। अर वो राजो कियो रे, आ उड़गी, आ ढाळ यदि मेरे सेनापति के हाथ में होती तो मेरी मौत पक्की। इसका मतलब लवार म्हारे हाथे धोखो करियो। उसको फांसी पे चढ़ा। सुबह 7 बजे लाओ और चौराहे रे बीचे लांबो बंधणो लाइन फांसी घालो। अब शाम रा बाने कुंकू पत्री मेल दी कि सुबह 7 बजे बढ़िया हिनाणा पाड़ा कर परा, धोळा बुगल वे, अंतरा फूंबा घाल कांदड़ा में, बाजार में। कियो कांई? कियो सुबह 7 बजे थारी जान छड़ी, परमानेंट वाली। पाछा ढोल बाजे कोई ढमका। आज अब शाम रा 7 बजे कोई ने कह दे सुबह, शाम रा समाचार कर दे कि सुबह 7 बजे कोई री मौत है, मने बताओ वो आदमी होई के जागी? वो हगळा खेतां ने भड़ाको देन आए। यार भाई के ना तम जाए ना आए, देखो हौळ रहीजो, मैं तो सुबह 7 बजे स्लीपर पकड़ूं। यार थे लारे लड़जियो मती। यार एक कागज है, म्यूटेशन नी रात रा ही भर दे वो। कोई तरमील तोड़नी वे तो वो रात रा ही तोड़ाई दे। अब बा लुगाई ही बी लवार बाबा री जकी गुरुमुखी। आज आळ कोई सत्संग चलती है, बी जागण के मांय बी लवारी ने आणो। जण बा कह्यो, पतिदेव, सुबह 7 बजे तो वैसे ही म्हारो बोरियो खूंटी में जाए, जण मैं तो अब काजळ टीका करूं ही केरा। अब 12 घंटा खातर कांई हिणगार करूं, कांई क्यूं ये टिकिया रा पाना ने उधेड़ूं, सुबह थाने लटकाई दे। नी वे तो पतिदेव थे म्हारे हाथे संगत में। अबे साहब केड़ी करी है, हैं? जिने हा उठे बिने के 99 उमरां ले है। वो के मैं तो नाडी में पाणी लाऊं जो कोई हांपड़े चढ़ूं। अब बिने संगत रो कियो जण कोई धूजणी छूटी, कियो बेरण, सुबह 7 बजे तो वैसे ही मरणो है। अब संगत में हालन मने कांई बेकूट मेली थूं। जण बा पोटाई परान होळे कियो, इता बर मैं थारे कहणा करवा चौथ रा व्रत करिया, थारे कारणे मैं भूखी रही, पीपळी के मोळिया बांधी, एक डोरो आज म्हारे कहणो और बांध लो और बळजियो संगत में हालो परा। अब डोकरो ठेठ लारे, क्यों हाथा करिया कामड़ा किने देवे दोष, चोखा करतो जण धक्या तो बहुत खोटो करियोड़ो लारे बैठो। पूरी रात संगत चली, सुबह 4 बजे मखाणा बांट्या, जण महाराज री निजर पड़गी बी लवार माथे। कियो रे भाया, थे हेंग रात हगळा ही हंसता, ताळियां बजावता, गावता। वो लारे बैठो ही अड़ूगुड़ो, आधी बीड़ी कांदड़ा में घाल्योड़ी। हेंग रात यूं यूं देखे, ईरे कीं मांगो तांगो है कांई? जर बा बाई खड़ी वेर कियो, मांगो तांगो कांई कोनी, घंटा 3 ही बाकी है। अर 3 घंटा पछे ईरो डीजो बाजिया। कियो कांई वियो? कियो चिट्ठी छपगी। खाली उठावणो करे जितनी टाइम है। अर म्हां तो घर बिछाई दी दरिया ही। कियो कांई वियो? कि एड़ो एड़ो काम करियो, ए राजो दे दी फांसी री सजा। अर गुरुदेव, अबे आप कोई सजा ने टाळो तो। साचा संत वे ना, जण बे संत महात्मा बा भरी सभा ने कियो, रे भाई, मायां बायां सुणो, भायां सुणो, आज आपां भजन करिया, जका हगळा भजन ई लवार बाबा रे लेखे, इने कर दो। हगळी बा सभा उठ परीन कियो, भाई, आज जिता भजन करिया, जितो दान पुण्य करियो, जिती जेवा बोली, वो पूरो फळ है भगवान ई लवार बाबा ने मिले। अर्पण है। हाँ, बाबो तो काल धोतियो खाक में गयो, यूं करे, यूं। बाबो घरे। आ बाई लारे बा मखाणा लेर गी, ए, मखाणा ले लो। वाह, मखाणा दिया, 7 बजिया आयगा राजा रा आदमी, ए, ले जाए भाई ने। राजो कियो, भाई, इने बंधणे रे मत लटकाओ, इने तोप उड़ाओ। इने एड़ी मौत देवो ताकि याद रहनी चाहिए लोगां ने कि कोई खोटो नी करे। इने तोप रे हामी लगाओ। अब केवे हामो खड़ो कर दियो, अर बी संतरी ने, सेनापति ने कियो, लगा तोप रो निशाणो। अब वो तोप रो निशाणो लगायो। जीं वो तोप में एक आंख मीच, अर बी ऊबोड़ा भाई ने बी नाली मूं देखे तो एक बाई कोनी, बा रात आली संगत बैठी। अरे वो भाई तो लारे बैठो, बा संगत बैठी। जब वो सेनापति कियो, राजा साहब, एक मिनख के कारण इता मर्डर मारू कोनी वे, इता कोई मिनख मारी जाएगा? हाँ, गुनाह करियो तो एक जणो करियो। ए, हगळा। राजो कियो, गेला वेगा, आगे तो एक ऊबो है। बोले, थे आ जाओ। अब राजो आए परो शीश में ऊंचो छाड़, वो हूत हूत मिलायो, अर देखे तो आगे संगत बैठी। अर वो राजो छोड़ परो एक पाड़े, कियो, भाई बता रे, ए इता मिनख ओळू दोळू बैठा जका। कियो, मने ठा कोनी, मारे टाबरां री माँ ने पूछो। टाबरां री माँ ही चूड़ियां तो बा उतार दी मिठाई, अबे चूड़ियां रो मतलब ही कीं हो कोनी। जब बा बंडा हाथां ही आई, ओ मारे तो काजळ खूंचीज गो। कियो, नहीं, आ बता, माया कांई है? बोले, मैं संगत में लेगी, अर मैं महाराज ने कह्यो संगत ई मारा धणी ने कीं कराओ, जरा इने फांसी री सजा वे, जरा हगळा भेळा वे परान अर्पण करी। राजो कियो, बस जण मौत मोटी है सत्संग, मौत से बड़ी है सत्संग। देखो फांसी री सजा टाळ दी साहब। बोलो सतगुरुदेव की। हाचा मन ऊं बेवां जणे तो केवे फांसी भी टळे, अर बाकी तो मनोरंजन तो भली हेंग राती कर ला। मैं गावां थे हुण लिया, आछा गाया, ठीक है यार। हैं? कई राग रसिया हुवे, फलाण जी रो गळो ही कोनी हाले, गळा में कांई लोन लेवे लोग, भजन तो हुणावे न तन। हैं? अब कई जणा के गुड़ खाड़ो सा, ईरो गळो कोनी हाले, गुड़ खाड़ो, गुड़। अब गुड़ ऊं कोई गळो हाले जणे तो भैं ब्यावे जणे छह कट्टा खावे तो ओय ओय करे बा। भाई भैं ब्यावे जणे छह कट्टा तो खावे ही खावे, पूरो धीणो देवे जिते। तो ही बा पाणी माथे छोड़ो तो नाडा माथे ओय ओय करी हाडी कांकड़। बागोरिया तई जाए, पाछी आए रोड को देते। बीरे गुड़ कार करियो तो कोनी। हाँ, बस ओ परमात्मा रो नाम साचो है। बासा नाम लियो जण आपां आरी छत्रछाया में बैठा है। ए भजन करियो जण आरी छत्रछाया में एड़ो ही रूंखड़ो पाइन गी परा। जण आज देखो 38 साल वेगा ई रूंखड़ा री छिया में आपां हगळा लोग बेवां। किता खलक मुलक लोग आपरो धंधो छोड़न ई भक्ति रे लारे तो आया आपां। भक्ति लारे आया ना। ए पांचों छहों भाई भेळा वेन जको कार्यक्रम करावे हर सालो साल गिरधारी बारे, हापू जी बारे। और ई भक्ति रे लारे पुण्य प्रताप है, एक फोन करता ही कोई मना ही कोनी करे, हगळा ही दौड़्योड़ा आवे। कितनी बड़ी बात है। और महात्मा कह्यो भाई बकनो जी महाराज कहवे, अरे सुल्तानी मगन ओ बैरागन जी तज दिया बलख बुखारा। ये जी रतिया पालकी चालता जी रे पैरां में पड़ गया छाला। अरे लाख टका री पोशाक फेरता ओढ़्या गूदड़ भारा। जामूराम जी साहेब की, विश्वकर्मा भगवान की, भगतेंदास जी महाराज की, श्री परशुराम जी महाराज की, संत श्री बक्साराम जी महाराज की जय हो। सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बलख बुखारा, रतियां पालकी में बैठता जीरे पैरां में पड़गा छाला। सुल्तान बादशाह हो बलख बुखारा को। सुल्तान बादशाह एड़ो रईस राजा हो के वे पेरोड़ो गाबो जिंदगी में पाछो, बिछायोड़ो बिछावणो पाछो जिंदगी में, बैठोड़ी गाड़ी में पाछो जिंदगी में, जीम्योड़ो भोजन पाछो जिंदगी में। इतो रईस राजा। कितो रईस हो, पेरोड़ो गाबो ही नी पेरणो पाछो, जीम्योड़ो भोजन पाछो नी बणनो नगरी में। एक दिन सुल्तान बादशाह बारे घूमण गयो और घूमतो घूमतो हेलो करगो, मैं 2 घंटे के लिए बाहर जा रियो हूं और वापिस आऊं जिते मारी सेज तैयार कर देणा, मैं नींद लेऊंला। जण दासी ने हुक्म लगायो, दासी फूल छाबड़ो भर्योड़ी, हजारा रा, मोगरा रा, चंपा, केवड़ा, चमेली, दाड़म, हजार तरह रा फूल ले जाय, अर वी सेज माथे एक एक पत्ती, एक एक पत्ती, स्प्रे सेंट, इतर, अर फूल भी एक एक लेणो बिछावणा, ऊंधो फूल बिछा दियो तो भी राजा रे चुभ जावेला। इतो रईस राजा, फूल भी चुभे। जर बा दासी सेज बिछाय परी, अर बी सेज ने देखे, भाईड़ा, बोरी माथे होवां जको ही बढ़िया नींद आवे। भाई बैठ जाओ, ओ भाई, ओ बैटरी वाला भाई बैठ जाओ, बैठ जाओ। ए भाई, भजन छोड़न भीर वेगी। हैं? एरा बार कोई तेरुंडा री पाटियां बांटता वे तो? हैं? नी, कोई तेरुंडा री पाटियां, कोई भगोला बांटिया वे, 3 बजे बांटिया वे, 3 बजे ताईं बैठी रही। नहीं भाई, आई तो भगोलो लेन जाऊं। हैं? बैठो भाई, बैठो। बैठो, मैं ही बांटा, 4 बजे मकान बांटा, बैठ जा। बैठ जा। अरे भाई बैठ जा, ओ गीता भाई, बैठ जा। यार कोई ब्याव शादी में कार्ड देवे, कार्ड में लिख्योड़ो भोजन 11 बजे से शुरू होगा। यार हलवाई थोड़ो ढीलो वे, यार भोजन 2:30 बजे हरू वे, मने बताओ कोई धरती माथे भूखो पाछो आयो कांई? आयो तो थारा बट काटन जाऊं। बांध भले 100 रुपया री बनाऊं, पण बेटा मोड़ो थू ही करियो, पण आटो थारो ही। हाँ, भूखो ही घरे कोनी आवे, जण जागण मूं भूखा पाछा कीकर जावां भाई? आया हां तो एक हाजरी मंडाई दो। रामू जी बा तो पूरो जीवन अर्पण करियो, भोलाराम जी महाराज जीवन अर्पण करियो, जण आज आंरा नांव री बरसियां। अब केवे साहब, बा दासी बी सेज ने देखी, मन में विचार करियो, राजो तो नितर ही घूमने गियोड़ो है, नी वे तो 10 एक मिनट आपां आराम करो, पायो काढ़ लां। एक 15 एक मिनट रो।